राम राम बेबे, सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जी। जी विमला देवी एक कहाणी और सुणावैगी, सुणियो बेबे। पसंद आवे तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो बहन किसी लागी। सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम बेबे। सुण लियो बेबे ध्यान करके, अच्छी लागे तो मन्नै कमेंट करके तो बता दिया करो। ये कमाल के नहीं। बेबे जगवंती, एक बेटा था। अर माँ बाबू थे, गाम में रह्या करते। अर गाम भी बेबे इसा बिछड़ोड़ा गाम था, मतलब कुछ भी कोनी था उसमें। एक झोपड़ी सी गेरे थे अपणे, अर उसमें रह्या करते। रह्या करते तो छोरा बेबे न्यू सोची, सारी जिंदगी माँ बाबू तो बिरान होए, अब आगे का किमे न किमे करां। तो बेबे वो छोरा न्यू बोल्या बाबू नै, बाबू, भाई मैं पढ़ ल्यूं बाहर, तम कन देओ तो थोड़ा बहुत। अर पढ़ के किमे आगे नै बढ़ ल्यां, फेर सारी जिंदगी फेर न्यूए रहणा। न्यू बोली, बहुत राजी बेटा हम तो। अर बेबे माँ बाबुआं नै भी गैल ले गया वो। गैल ले गया, तो बेबे एक छोटा सा घर किराए का ले लिया। अर उसमें रहण लाग गया, बे पढ़ण लाग गया, खूब पढ़ लिख के ना, अर छोटी ही नौकरी भी ढूंढ ली उसने। अर बेबे फेर उसका हो गया ब्याह। बहू भी बढ़िया बहू आगी जम्मा। अर बेबे खूब खुशी खुशी रहवै। अर अपणा खूब बढ़िया गुजारा हो रह्या उसमें। उसने सोची एक दिन, भाई इसमें तो खाण खाण का ही काम चल रहा है, ना तो मैं कदे घर बणा पाऊं, ना कदे भाई बाळकां का भी कोनी जुगाड़ हो, इसमें तो जो कमावां हां रोए खा ल्यां हां। बाळकां हो गए तो पढ़ाई, बाळकां की पढ़ाई भी होगी, तड़कै छोटा मोटा घर भी चाहिएगा, अर किराए पे भी क्यूकर पार पड़ेगी। वो कहण लाग गया अपणी लुगाई नै, बोल्या, तू राजी हो नी तो मैं विदेश में चल्या जाऊं। अर भाई अच्छा खासा कमा ल्याऊंगा, अर फेर एक अपणा छोटा घर बण जाएगा। अर भाई उसमें फेर अपणी मौज हो जाएगी। बोल्या, मैं तो राजी हूँ, बिक जिए, कोई दिक्कत कोनी। फेर अपणे बाबू नै पूछण लाग गया, बोल्या, बाबू, तम कह द्यो नी तो मैं विदेश में चल्या जाऊं। अर भाई मेरी ओड़ै बढ़िया नौकरी लाग जाएगी, कंपनी की नौकरी है। अर मैं अच्छा खासा कमा ल्याऊंगा तो एक छोटा घर भी हो जाएगा। अर खुशी खुशी रह ल्यांगे, ऊं तो ना तो अपणे घर होवै कदे। अर यो ए काम चलेगा, खाण का अर बस किराए का। बहुत राजी बेटा हम तो। तो बेबे, वो बेबे करके ना अपणा बणवा के वो बीजा बाजा, महीना दो महीना में चल्या गया वो। अर चल्या गया तो बेबे ओड़ै अच्छा काम चल गया उसका। अर बेबे जो आड़ै तै ले गया था नी अपणे इंडिया में तै फोन, जब तो उस तै फोन करया करता वो। अर माँ बाबुआं धोरै भी वोए नंबर था। अर उसका धोरै भी वोए नंबर था। बेबे साल 6 महीने तो उस तै करे गया वो। अर फेर बेबे उसने नंबर बदल लिया अर काम में हो गया घणा बिजी। अर फेर बेबे अपणा वो बहू धोरै फोन कर ले। अर माँ बाबू धोरै नंबर कोनी रह्या, फेर वा करावै कोनी। अर जब तो बेबे खूब बढ़िया थी, बहू इतनी बढ़िया थी, मतलब खूब सुथरी ढाळ सेवा करया करती। तो बेबे पीसा हो गया तो वा भी हाँ। उछल गई। हैं? उछल गई, वा तो पीसा हो गया। हाँ, तो फिर बेबे साल दो साल होए नी, जद बेबे आज उसकी माँ आएगी, न्यू बोली, बेटी, मन्नै तो यो तेरा भाई घर तै काढै है, मैं कड़ै जाऊं? तो न्यू बोली, माँ आड़ै आ ज्यो फेर, और तो के बताऊं। अर बे उनका दो ए कमरे, एक में तो वो आप सो जे, एक में सासू सुसरे सोया करदे। अर फेर बे वा माँ बुला ली। माँ बुला ली तो न्यू बोली अपणे सुसरे नै, पापा, तम इसमें गैलरी में सो ज्या करो गद्दे गेर के नै। तो वा सासू न्यू बोली, बेटी, मन्नै तो नींद कोनी आवै गद्द्यां पे, मेरी तो कमर में दर्द सै। हाँ, तो फेर न्यू बोली, ना, सोणा पड़ेगा माँ। कि वा आओगी तो कर ल्यो एडजस्ट, के वा सदा रहवेगी। वो बुड्ढा ने भी न्यू सोची बेबे, अब ये रहवेगी 10-5 दिन है, कोई बात नहीं, कर ल्यांगे। तो वे वो 10-5 दिन रहे बेचारे। अर रहे तो बेबे वा माँ नी, इसी चल्ला माँ थी, इसी तो माँ किसे की नहीं होणी चाहिए। वा बेटी का हवा भर भर के ना, तेरा भाई तो न्यू करै, तेरा भाई तो न्यू करै, अर वा उन गैल न्यूए करण लागी फेर सासू सुसरा गैल। ना तो टेम पर रोटी दे, अर जी उल्टी बोलै सारी हाण। सीख तो पत्थर नै हाँ, सीख तो बेबे वा इसी पत्थर नै पाड़ दे वा तो। अर बेबे फेर वा माँ कहण लागी, अपणे बेटा तै बात कर ले तू। बोल्या, मैं बात क्यूकर करूं, नंबर ए को लागदा। फेर बेबे वो उसका बाबू, कोई उसका छोरे का दोस्त था, उसका धोरै चल्या गया। बोल्या, बेटा, तू मेरी है नी, उस तै बात करा दे भाई तै। बोल्या, ले, इब कराई अंकल, नंबर है मेरे धोरै। लागदा तो कोनी अंकल, फेर कोशिश करूंगा मैं। बेबे, वो नंबर लावै कोनी मिले उसका। तूने तो नंबर बदल लिया था। अर वो माँ बाप की पूछ ले रोज। फोन करे जद, माँ बाबू ठीक सै? हाँ, ठीक सै, बात कोनी करे उनके तै। अगले ने टेम ए कोनी, इतना बिजी हो गया भाई, ठीक ठाक चाल्या करदा जणो। फिर वा न्यू कह दे ठीक सै तो हाँ, सोचे ठीक है, के ठीक करेगी? सै। अब भाई शुरू तो ठीक चाल रहे थे। न्यू भी उसका बेईमाना कोनी था भैया किमे कर देगी। तो जगवंती चालदे चाले, चालदे चाले, बेचारे जमा न्यू छक लिए, रोटी भी कोनी दे फिर उननै। फिर वो बूढ़ा न्यू बोल्या, चालां फिर आड़ै तै और के करां। फिर वो बूढ़ा न्यू बोल्या बहू नै, बेटी तू ना ए रोटी देंदी तो हम चले जावां फिर। न्यू बोली, चले जाओ फिर। कौन रोक रहा है थामनै? थारा जी करे उड़ै जाओ, कोई रोक टोक कोई नी। तो बेबे वा भी बेचारी मरोड़ खोई गई, कह्या पाछै। जदे तो कहना भी नहीं चाहिए न्यू। कसूत आ जे है फिर। और? उसकै तो शर्म कोनी थी, वा तो तैयार थी। तो वे चले गए बेचारे, गांव में तो के था। अपना स्टेशन पर मांगण खावैं। तो बेबे, हो गए न्यू घणे दिन। हो गए तो फिर उस छोरे नै सोची, 4 साल हो गए, तू घरां चाल। फिर वो बात कर करके पूछै, माँ बाबू ठीक सैं? माँ बाबू तो ठीक सैं, गाम में चले गए, उनका जी को लाग्या आड़ै। न्यू बोले, हम गाम में जावांगे, थोड़े दिन गाम में रहांगे, फिर आ जावांगे। बोले, अच्छा। उसने भी सोची होगी, बेबे, बड़े आदमी है, कोन जी लाग्या, गए होंगे घूमण फिरण। अर बोले, ना, वो सही है, अपना खर्चा दे दूँ, हुण जमा मौज मारे हैं। बोले, अच्छा। तो बेबे, वो छोरे नै 4 साल हो गए। न्यू होगी, 4 साल पाछे तो आस कै है एक बार। उसका न्यू हो रही, एक तो मैं घरां चालूं। अर घरां चालूं तो उसने के करया जगवंती, बैठ के जहाज में, अर बैठ के ना ओड़ै तै कर ली अपनी गाड़ी, अर गाड़ी करके उसने न्यू सोची, सीधा माँ बाबू धोरै जाऊंगा मैं तो। अब भाई वा न्यू कह गाम में माँ बाबू, पहले बहू धोरै कोनी गया, पहले माँ बाबू धोरै चल्या गया बेबे। देखा उड़ै तो बेबे उड़ै ताला लटकै। तो बोल्या, उड़ै पूछण लाग्या पड़ोसियां नै, मेरे माँ बाबू? बोल्या, आड़ै तो कोनी, वे तो किते मांगै हैं अर खावैं हैं। तो बेबे उसका तो बेचारे का आधा जी उड़ै लिकड़ लिया। अर राह में इसे विचार करदा आवै, अक बाबू नै न्यू कहूंगा, माँ नै न्यू कहूंगा, बहू नै न्यू करूंगा। अब भाई घर बनावांगे, उसमें खुशी खुशी रवांगे, अपने सपने देखदा आवै वो तो। अर आवै तो बेबे आगे माँ बाबू पाए कोनी। फिर बेबे वो टैक्सी में बैठ के ना उल्टा ही हो लिया। उल्टा हो लिया तो बेबे उन्हें तो दिखे किते ओड़ै न्यू मंदिर आगे पड़िया में बैठे। वो मंदिर आगे ड्राइवर न्यू बोल्या, भाई मैं आऊँ, एक बार मैं माथा टेक आऊँ। तो बेबे उसने भी न्यू सोची, वो भी न्यू झुक झुक के न्यू देखण लाग गया। देखा तो बे माँ बाबू बरगे दिखे पड़िया म्ह, अर उनकै ओडर तो डाढी आ रही उसकै बाबू कै। अर माँ के भी पाट्योड़े लत्ते, अर इसे भुंडे हो रे बेचारे जमा ए। Our new शकल तै न्यू लागे जणू तन्नै देख्योड़ा है यो। तो वे उतर के उनकै धोरै चल्या गया। अर उन्नै ऊपर नै तो देख्या कोनी बूढ़ा बुढ़िया नै। तो न्यू बोले, बेटा भिक्षा दे दे, बेटा भिक्षा दे दे। अर बेबे उस छोरे नै तो न्यू देखे तो मेरे माँ बाबू। बेबे, वो तो छोरा रोए के नै, अर कसूता बेबे कोली भर ली बाबू की। कसूती ए कोली भर ली बेबे उसने तो। कसूता ए रोया बेबे, वो माँ बाबू कै लाके, बोल्या, बाबू न्यू क्यूकर? बोल्या, बेटा हम तो न्यू ए हाँ, उसकी माँ आगी, हम तो काढ दिए बेटा। माँ आया पाछे म्हारी तो कदर करी ए कोनी। अर ना म्हारी कदे बात कराई, ना म्हारे तै सीधा माथे बोली। म्हारी तो इसी बिरान माटी करा के थी बेटा, हम तो लिकड़ आए, फिर कम तै कम ओड़ै तो पेट भराई भी रोटी कोनी थी। मांग के खा लेंगे, पेट तो भर जेगा। अर बेबे वो पड़िया पे बैठे, रोणा भी आवै जगवंती, माँ बाप गैल न्यू करे नी जद। अगले उनके बुरी नहीं हो। हाँ, तो रोणा आवै बेबे। वो माँ बाबू नै बेबे बैठा के टैक्सी में अर सीधा होटल में ले गया उन्हें। होटल में ले गया तो एक कमरे में बैठा दिए, बोल्या, बाबू, खाणा खुआ दिया अर तम आड़ै रहो, मैं सांझ नै आऊंगा। बोल्या, ठीक है बेटा, जा। तो वे चल्या गया, वो सीधा घरां गया। वे तो माँ बैठी बेबे सोफा पे बैठी, अपना टीवी देखण, खूब मस्ती कर रही। उसका तो बेचारे का खून जळा था पहले ही। हाँ, तो अब बहू न्यू बोली, तू न्यू क्यूकर इसा तौळा आ गया, न्यू बिना ए बताए, बताए भी कोनी। अर न्यू बोल्या, सरप्राइज दिया, ज्यां तै आ गया मैं। तो बेबे न्यू बोल्या, रोटी खा ले। बोल्या, ना, रोटी तो मैं खा आया। फिर नहा धो ले, आराम कर ले। वा न्यू बोली, ना, आराम माँ बाबू नै मिल के आवांगे, पाछे करांगे आराम। वो बोल्या, इब तो आया है, खा पी ले थोड़ा, हाँ, अपना फिर 2 दिन पाछे चाल पड़ांगे। न्यू बोल्या, ना, तम एक काम करो दोनों जणे, तैयार हो ल्यो। अर बढ़िया ए कपड़े पहर ल्यो, अर आज तो थामने घणी ए शॉपिंग करा के ल्याऊंगा मैं। मम्मी ने भी, बोल्या, मम्मी आड़े रहो, बोल्या, कोई बात नहीं, रहे तो बढ़िया बात सै। न्यू बोल्या, ताम बढ़िया बढ़िया कपड़े पहर ल्यो, चालो शॉपिंग करा के ल्याऊंगा, घणे दिन हो गए तामने, मैं खूब रुपये कमा के ल्याया हूँ। बैठा ले गया बेबे गाड़ी में। बैठा ले गया तो बेबे उन्हें जाके बीच बाजार में उतार दी। न्यू बोल्या, खरीद ल्यो, कर ल्यो। अर उन्हें छोड़ के बेबे माँ बाबू धोरै चल्या गया। चल्या गया तो बेबे वा फोन पर फोन करे, क्यां नै पावै था, ना वो फोन ठावै। हैं, फिर फोन ठा के, फिर उसने फोन ठा घणे आ लिए जद। न्यू बोल्या, तू कड़े गया? हमने इतने तो फोन कर लिए, तू कित गुम हो गया? हमने पांदा ए कोई नहीं, तू न्यू कहता शॉपिंग कराऊंगा। न्यू बोल्या, धोखा का धोखा है यो। तन्ने मेरे माँ बापू क्यूकर काढ़े हैं? अर मैं इब तन्ने तलाक दूंगा, मैं तेरे तै ब्याह कराऊं कोनी, ना मैं राखूं तन्ने। अर तन्ने धोखा दिया नी मेरे माँ बाबुआं ने, अर मैं भी तन्ने धोखा ए ते धोखा मिलेगा तन्ने। ताम माँ बेटी किते जाओ मेरी ओड़ ते, अर मैं कोनी राखूं। तो बेबे वा बेचारी धक्के धक्के खा के एक दो दिन तो भूखी भाणी हांडे गई, हाथ जोड़े, पाँव जोड़े। बेबे वो ना फोन ठावे, ना बात करे। बोल्या, हाँ, मन्ने तेरे तै बात ए कोनी करनी, जद तन्ने मेरे माँ बाबुआं की इतनी माटी पीट दी, तू मेरे ने के न्याल करेगी? जद मेरे माँ बापू तन्ने उस पर मंदिर का सीढ़ियां पर बैठा दिए, अर तू मन्ने के रोटी देगी? मन्ने तो तू राखणी ए कोनी। तो बेबे अपना हांड हूंड के दो तीन दिन वो गाम में चली गई। ओड़े मायके चली गई। न्यू बोल्या, मैं तो तलाक के कागज भेज दूंगा इब तेरे धोरै। अर मैं तो तन्ने राखूं ए कोनी। बेबे उसने दे दिया तलाक। अर वा माँ न्यू कह, बेटा दूसरा ब्याह करा ले। न्यू कह, ना माँ, मैं तो थारी सेवा करूंगा, मैं नहीं ब्याह कराऊं। ब्याह करवा के तो देख, मन्ने या जाणी मिलगी। हाँ, के मेरे माँ बाबू इतने दुखी पाए, मन्ने पढ़ा लिखा के। पढ़ाए लिखाए, अर आज या हालत हो रही, थारी सीढ़ियां पे बैठे। बस मन्ने कोनी दे बे, इसे इसे बेटे सबके हो, ये सबक सिखा दे नी, हाँ। तो आगे ये काम करें कोई नी। कोनी करे। बहू, बेबे, डर जे। डर जा, ना फिर तो बेबे। तो ले है बहुआं की। बिल्कुल। हैं? भला बहू है सब कुछ। माँ बाप तो चाहे बेशक नौ नौ आंसू रोए जाओ। रोए जाओ, सुनाइए कोनी। हैं? उन्हें की सब कुछ है। ये पहले तो माँ बाप कहा करे, न्यू कहा करे हैं, लुगाई भी और मिल जाएगी। हाँ, और परिवार भी और मिल जाएगा, माँ बाप फेर कदे नहीं मिलते। कदे भी, बेबे। अरे बेबे, मैं तो कहूँ, इसे बेटे सबको सब ने दो बेबे, और सही ना करे नी, वो तो करे कोई नहीं। इसी का इसा ए ना करे जी। हाँ, तुरंत बदला ले बेबे, फिर आगे डरे यो काम करते हो नी, करें कोनी। और राम राम बे, अच्छी लागी हो तो आगे बढ़ाइयो बेबे, लाइक सब्सक्राइब करियो।